किरपा ला करबे दाई, हे दुर्गा हे महामाई, लेके आए हों अरजी। ओ, सुन ले तैं मोरे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, राम राम, राम राम, आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, अभी थोड़ा देर ला लाइव आ रहे हों, तो पता है संगवारी हो ना, पता नहीं कैसे बंद होगे, और बहुत हैंग मारथे ना मोबाइल हा, तो फिर से मैं लाइव आए हाँ, ठीक है। और नेटवर्क प्रॉब्लम भी होथे ना संगवारी हो, तो ओकर वजह से मैं हा लाइव ला बंद करके फिर से आए हों। तो जल्दी से जल्दी प्लीज आप मन ह जुड़ जाओ। और पता है जी, एक ठक मस्त गाना हे, ऐसे बोलथे नहीं, कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना। तो इहीच गाना में ना संगवारी हो, आप मन ला मैं एक ठा मस्त गाना सुनात हूँ। कभी दुर्गा बन के, कभी काली बन के चले आना, माता रानी चले आना। तुम काली आना, ओ तुम काली रूप में आना। हाथ में खप्पर लेके, त्रिशूल हाथ लेके चले आना, काली मैया चले आना। ये वाला जी। जतर कतर गैया भागत हे ना। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे, स्वागत हे। प्लीज जल्दी से जल्दी आप मन ह हमर लाइव वीडियो म जुड़ो, लाइव ला लाइक करो, कमेंट करो, कहाँ कहाँ से जुड़त हो ते। पानी तो एकदम ही गिरत हे। पानी बहुत बहुत ज्यादा गिरत संगवारी हो, और बहुत बढ़ गे पानी हा। सही इतना पानी गिरत नहीं कि पूछो मत। पूरा आगे कैसे लगथे, कैसे? हाँ, रात भर, मतलब रात भर पानी गिरे हे, अभी अउ गिरत संगवारी हो, पानी गिरतेच हे, कुछ कनी छोड़त नहीं हे। पता नहीं ये करके पानी भी पूरा आ सकथे भाई, बहुत ज्यादा पानी गिरत हे, है नहीं? अभी वह सावन लगे हे, तैसे पानी गिरत हे अभी। सावन में कैसे लगत तो हे? हाँ ना, नवरात्रि लग गे हे, है नहीं? हेलो, स्वागत हे नोट सूरज, स्वागत हे सूरज, स्वागत हे। हाय सूरज, स्वागत हे बहुत बहुत। प्लीज लाइव ला लाइक कर देबे सूरज। लेख राम कहाँ पे? मैं राजनांदगांव से भाई, राजनांदगांव हरदी से लेख राम सोनवानी। स्वागत हे, जय जोहार संगवारी हो, जय जोहार। लाइव ला लाइक करत जाओ, कमेंट करो, लाइक करे म पैसा नहीं लागे, अतिक कंजूसी भी मत करो गा भाई लेख राम, सॉरी अगर मैं कुछ ज्यादा बोलत हूँ ना संगवारी हो तो सॉरी, काबर हमर छत्तीसगढ़ी के बोली भाखा ऐसने ही, ठीक है। ते भेजेस का दिल? आय? दीवाना रहिथंव गोरी तोरे नाव से। मैं भिलाई से हूँ भाभी। अच्छा, आप भिलाई से हो? बहुत बहुत धन्यवाद लेखराम लाइव ला लाइक करे बर। अच्छा लेखराम, आपके नाम ला पढ़ के ना मोर एक झन संगवारी हे, मतलब आठवीं पढ़त रहिन तब रिहिस हे ओहा, तो ओकर नाम ह याद आगे आपके नाम ला पढ़ के, लेखराम करके। अउ खाना पीना होगे लेखराम, अभी टाइम का होत हे? 1 बज गे, अभी समय हे, आधा घंटा और समय हे। तो बस लाइव में हमर जुड़ो, आधा घंटा बाद आप मन ह खाना खा लूहू। अच्छा, आप मन ह सुबेरे का सब्जी खाए हव, बतावव। कम ज्यादा, कम ज्यादा पानी गिरत हे। अच्छा, हाँ, ले आपके नाम के ना रिहिस ना, मस्त पढ़त रहेंव तब। बहुत झगड़ा करों लेकिन ओहिला में आता। 41 लोग जुड़े हो, तीन लोग लाइक करे हो, लाइक करो। ललित साहू, स्वागत हे। जय कर्मा माता ललित साहू, जय राजिम। मैं भी साहू हरों भाई, जय कर्मा माता, स्वागत हे ललित भाई। लाइव ला लाइक कर देबे भूमि, लाइव ला लाइक कर देबे। 41 लोग जुड़े हो, कम से कम लाइक करो। नांदगांव में कौन गांव भाभी? हरदी से भैया, हरदी से। नांदगांव में हरदी से गा। राम राम, जय राम भैया, जय राम। ललित साहू, जय राम। बहुत ठंड लगत हे, पानी इतना ज्यादा गिरत हे। आप मन डाहन गिरत, भिलाई में पानी गिरत हे कि नहीं गिरत गा? गिरत हे। लेखराम भैया, ललित भाई, आप मन डाहन पानी गिरत कि नहीं गिरत हे? कहाँ से हो ललित साहू? 51 लोग जुड़े हो, लाइव ला लाइक करो। ललित भाई, लाइव ला लाइक कर दे। सही में बैठत नहीं बनत हे। हरदी तो गे हों भाभी, अच्छा आए हो। हमू भिलाई चल दे हन गा, दुरुग भिलाई चल दे हन, रायपुर तक चले गे हन। रायपुर से कहात वहात दे, रायपुर के नाम ले हों, रायपुर से कहात हे। ओपी यादव, हेलो भाभी, हेलो भैया, स्वागत हे। लाइव ला लाइक कर देबे ओपी यादव। लाइक नहीं करत गा। लाइक नहीं करत हे। बढ़िया। आयुषी मल्लवार, हाय, स्वागत हे, स्वागत हे। रायपुर गिरज भाभी अभी तक। रुपेश हो। ओए रुपेश, रायपुर पढ़ दे रहे हो का गा? रुपेश, रुपेश नाम हे का? यशवंत साहू, स्वागत हे यशवंत साहू। बेमेतरा। बेमेतरा कहाँ से? बेमेतरा जिला मैं ह गे रहेंव गा, सिद्धि माता मंदिर संडी खार में हे तिहाँ। जय कर्मा माता भैया यशवंत साहू, जय राजिम। काय बोलथे यार, समझ नहीं आती। गंदा है। नेटवर्क प्रॉब्लम हे, तेला कहा थे। हाँ, नेटवर्क प्रॉब्लम हे गा, एकर वजह से साफ नहीं आत हे। पानी भी गिरत ना ए डहान। पानी कैसे गिरत हे भौजी ललित? हमर डहान बहुत पानी गिरत भाई, ओकर वजह से नेटवर्क प्रॉब्लम हे। बालोद जिला से, बालोद जिला से। जगेसर रोज ले से लगथे। जगेसर भाई अउ जुड़ गे। गंगरेल आए हो दीदी? गंगरेल बांध कब के लेगहूँ कहात हे गा, मोर स्वामी जी ह लेगत नहीं हे मोला। जाबोन, जाबोन। आबोन, आबोन का? आबोन, आबोन। बिल्कुल। कहाँ पानी गिरत हे ओपी यादव? हमर तरफ पानी गिरत हे गा ओपी यादव। का दीदी, सब बने बने ऑफिशियल? प्रीतम। ओनली। हाँ, सब बने बने गा, ओती झन लाइव मा जुड़े रहे हस, लेकिन ना उही ना मोबाइल एकदम हैंग मारथे, नेटवर्क प्रॉब्लम हो जाथे ना, ओकर वजह से मैं ये कर देथंव। Welcome हे, हाव गा, जरूर। आप मन भी आहू राजनांदगांव। आप मन भी आहू राजनांदगांव। राजनांदगांव हरदी से, हरदी से हूँ। चार झन लाइक करे हो। जगेश्वर भाई, प्लीज लाइव ला लाइक कर देबे। ऑफिशियल प्रीतम, प्रीतम भाई, प्लीज आप भी लाइव ला लाइक करो, चार झन लाइक करे हो। सीधा बैठ ना, गोड़ उठा दे हे। अकरहा दिखाथे। दई, एकदम पालटी मोड़ के बैठे रहेंव ना, एकदम गोड़ गोड़ पिरा गे रहिसे। मोहंदी हरदी। मोहारा कहाथे का? मोहंदी कहि दिस हे। मोहारा हरदी गा, मोहारा हरदी, मोहंदी नो, मोहंदी पाठ करो हे का? नहीं हे। मोहारा हरदी। जगेसर, हाय, स्वागत हे। पानी बड़ गिरत हे। बेमेतरा में गिरत हे पानी। असवंत, बेमेतरा में पानी नहीं गिरत हे। हमर डहन बहुत गिरत गा, लेग जाओ तुम्हर डहन पानी ला। कहाँ से योगेश? योगेश, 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 लाइव ला लाइक करो। मैं ह राजनांदगांव से, हरदी, राजनांदगांव हरदी से। जगेसर भाई, लाइव ला लाइक कर देना। चार झन बस लाइव ला लाइक करे हो। यशवंत साहू, प्लीज आप भी लाइव ला लाइक करो। प्लीज, प्लीज, लाइव ला लाइक करो। फिर अटक गई। चली, चली। 212। तो कोन कोन आवत हो संगवारी हो राजनांदगांव माँ पताल भैरवी के दर्शन करे बर? बिल्कुल स्वागत हे आप मन के, आओ मस्त दर्शन करव। मैं नगरी से पानी गिरथे का? 86 है, लाइक, लाइक, बने गोठिया। का? लाइक करो ना संगवारी हो, प्लीज लाइव ला लाइक करो भाई बहिनी मन हा। जय जोहार, जय जोहार गा। साहू हरस, मोर भैया के नाम हे ओसने। कहाँ से हो? यानी कि मोर जेठ जी के नाम हे, तेकर सेती आपके नाम नहीं लेत हूँ, साहू। जय जोहार, मैं ह राजनांदगांव से हूँ, आप मन कहाँ से हो? 94 लोग जुड़े हो, एले देखे चार झन ह लाइव ला लाइक करे हो, त 90 मन ह देखत हो गा। देखत बस हो गा, लाइव ला लाइक करो। लाइक करे में पैसा नहीं लागे, अतिक तो कंजूसी मत करे करो। अब देखथन ये डहान साहू भाई ह लाइव ला लाइक करथे कि नहीं करे ते, काबर साहू मन एहे रथे कथे ना। त महू साहू हरों, बुरा मत मानबे, त मैं साहू हरों, त मोला बोलत हस ऐसे करके, काबर महू साहू हरों भाई। जय छत्तीसगढ़ साहू भाई, जय छत्तीसगढ़। हम लाइक करही नहीं कर देखथन कथे, लाइक करिस। प्रतीक सोनी, स्वागत हे प्रतीक, लाइव ला लाइक कर देबे, लाइक कर करे हूँ। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद साहू भैया। जय कर्मा माता, जय राजिम। अउ कहाँ चल देव बाकी मन हा? योगेश, पिंटू, स्वागत हे पिंटू, योगेश, पिंटू, अश्वंत, जगेश्वर। प्लीज कमेंट, 99 लोग जुड़े हो, उसमें से बस छः लोग लाइक किए हो। पानी गिरत हे का जी? हव भैया, पानी बहुत गिरत हे हमर गांव में। पढ़ाई लिखाई के बारे में बताते, सबो लाइक करते। पढ़ाई लिखाई के बारे में काय बताओ? चलो ले, पुराना याद हे तेला पूछत हूँ, अगर पढ़े हो ते। न जी, पढ़ाई लिखाई के मतलब कैसे बताओ मैं? हाँ, कहीं कुछ पूछ लो। पढ़त रहते हैं तब ये तो काय पूछूं, बताओ आप मन ह गा। अर्जुन शायद पढ़त होबे तब बोलत हे नी, तब लाइक करते नहीं सकी के। का बताऊं? अर्जुन भाई, माता रानी हमेशा तोर ऊपर कृपा दृष्टि बनाए रखे, आशीर्वाद हे मोरो अउ माता रानी के, मोर ले छोटे होबे ते। हाँ, ते भगवान बन गए। मैं भगवान तो नो हरो, लेकिन मोर ले छोटे होही त का आशीर्वाद नहीं दे सकूं का? बता, बता। सदा खुश रह, आशीर्वाद हे। छोड़ दे पानी। पानी छोड़ दिस। कहाँ सिटिर सिटिर तो गिरतेच हे, इतना मौसम खराब हे नहीं आज। बहुत बहुत धन्यवाद दीदी कहात हे, हाव। सुखराम काबर ताला बेली देत रहिस, पानी गिरत त रहिस। संगवारी हो, जेन मन पढ़त हो, ते मन जानत हो, सोन के फर, वो हाबे हे कक्षा पाँचवीं में ना, कक्षा पाँचवीं में हे सोन के फर। कोन कोन पढ़े हो, कमेंट करके बताओ। हिंदी पुस्तक हरे। घूमे बर आओ जी हमर बालोद में, महू तो बालोद जिला के हरों गा। ते, मैं हा बालोद जिला के हरों, लेकिन ते कौन गांव के हरस, महू बताओ आप मन हा, साहू भैया। मोर जेठ जी के नाम हे गा, तेकर सेती तोर नाम ला नइ लेवत हूँ। एल के देवांगन, स्वागत हे, स्वागत हे। अर्जुन भाई, सुना गा, अउ खाना पीना होगे? का सब्जी बनाए हे आज हा आपके मम्मी माँ हा घर में? हमन अगर अर्जुन भाई पढ़त रहन ना, त हमर सर ह बोले कि माँ ला मम्मी मत बोले करो, मम्मी यानी कि मुर्दा, ऐसे कि बोलथे भाई, बोले सर ह। और पापा ला पापा मत बोले करो, पाप होथे, ऐसे करके, पापा नहीं पाप कहे। त दाई, बाबू, माँ ऐसे बोल सकथो, ऐसे कहे। बालोद के पड़ोसी गांव कोती, पड़ोसी गांव, आहा देखल ला पढ़ दे रहे हूँ। बघमरा। बघमर्रा ना? बघमरा हरे। बघमरा केदे करही? वही करते हैं, एक साइड में, यही रितु के है नहीं? भांची है। हाँ, वही बगल हरे। त हमर हा आहा दंदा हे डहान हे गा, राजनांदगांव तीर पड़थे हमर डहान। रानी तरई सुने होबे, रानी तरई, जेवर तला, सिंघोला तो राजनांदगांव जिला पड़थे जी। आप मन भी आओ हमर कोती। अर्जुन, हाव भाई, कौन गांव रथस गा अर्जुन? त भाई ते अर्जुन ते अभी तक लाइव ला लाइक नहीं करे हस गा। 2 किलोमीटर में लगे हे कहाथे अपन गांव ला। हाँ, लगे। अच्छा। बघमरा। बघमरा, हाँ। ठीक है, गाँव है बड़े जन। चल दे। मैं हा हरदी टटेंगा गा, हरदी टटेंगा, जिला बालोद। हाय, स्वागत हे तीनू। पवन सिंह पेंड्रा रोड। ना? अच्छा, रानी तरई सुने हो कहाथे। हाँ, रानी तरई सुने हो ना। और काय बोलथे ओला जी? देवरी ना? देवरी जानहूँ। हाँ, देवरी ल ज्यादा जानहूँ। लोहारा। लोहारा जानहूँ। ये तरफ के हरे। भरदा भी है का? हाँ, भरदा भी है, भरदा टटेंगा। भरदा कला हे, भरदा हे, जेवरतला हे, उही तरफ, भरदा तरफ हे। हाव, हमर गांव ह। बिंदेश्वरी पार्क, आप मन ह सुने होहू बिंदेश्वरी पार्क। लड्डू मांगे जुड़ के। हरदी ना, दीनू, हाव, हरदी, हमर गांव हरदी हे। अश्वंत साहू, नवागांव। का लिखा है? चंदनू से बोलो दीदी। बोलत हों गा लड्डू भाई। जय जोहार संगवारी हो, जय जोहार। लड्डू भाई ला सपोर्ट करहू संगवारी हो, लड्डू भाई ला लाइक कर देव हूँ योगेश दीदी। अच्छा, धन्यवाद भाई योगेश, बहुत बहुत धन्यवाद। देखो, 173 लोग जुड़े हो, नौ ही लोग लाइक करे हो। लड्डू भाई लाइव ला लाइक कर देबे संगवारी हो, हमर लड्डू भाई ला सपोर्ट करहू। ददा, मैं एकदम बड़ पीछे हो गए का ना? आओ कभी हमारे गांव। बोदेला में घूमने। हाव, बिल्कुल आबोन। केशकाल के हरों अर्जुन। केशकाल हे। केशकाल कहाँ? दल्लीराज फुल सपोर्ट। दल्लीराज हरा? ओकर आगे। ओकर आगे? हाव भाई, उही डहान हे का? केशकाल के घाटी। जय जोहार। जय जोहार माय बाप। प्रदीप, स्वागत हे प्रदीप। नमस्ते दीदी जी। संजय देवांगन, नमस्ते भाई, नमस्ते। नया कमेंट करही तो तुरंत लाइक करें। प्लीज भाई, संजय भाई ला, संजय भाई प्लीज लाइव ला लाइक कर देबे, लाइव ला। प्रदीप भाई, लाइव ला लाइक कर देबे। जो कोंडागांव के हो नहीं, अर्जुन सिंह। अर्जुन सिंह, कोंडागांव। के घाटी पुस्तक में पढ़े रहे। घाटी। केशकाल घाटी, हाँ, बहुत पढ़े रहे, लेकिन मेरे लिए लाइक में बोलो ना प्लीज कुछ, मुझे भी सपोर्ट करेंगे। संगवारी हो, लड्डू भाई ला भी सपोर्ट करहू। 100 लोग में 50, 100 में 100 झन पूरा सब्सक्राइब कर देहू का? लड्डू हरे, लड्डू हरे कि लड्डू हरे? लड्डू हरे। लड्डू माली। हाँ, टाटा मारी। कोंडागांव। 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 कोंडागांव वाला नक्सलाइट जैसे कैसे? नक्सलाइट? कोंडागांव में। कोड़ागांव। कोंडागांव, कोड़ागांव कह दे रहे हो ना? राम राम भाभी जी, जय राम भैया, जय राम। नाम गलत है क्या दीदी मेरा? काय नाम है? हिंदी में बता कहे। हिंदी में बता गा मोला। का गा? हाँ, लड्डू हरे कि लड्डू हरे कि का हरे? लड्डू रहतिस तो मैं डबल डी रहतिस जी, लड्डू, लड्डू। हाँ भैया कहाथे अर्जुन ह। नक्सलाइट आत होही। नक्सलाइट आथे त। ददा, कोन गांव के हस भौजी? मैं हा बालोद जिला से, सीधा बालोद जिला बतात हूँ ना। अब तो बहुत जानथे बालोद जिला ला, ना? बालोद जिला से हूँ हरदी। आप कहाँ से हो? बालोद जिला से, बालोद जिला हरदी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाटापारा से हूँ। लादू है। लादू माली है दीदी। लादू माली है दीदी। बोल बने। हाँ। मैं लड्डू लड्डू कहात रहे हूँ गा, खाए के लड्डू हो गे रहिस त ना। सॉरी, सॉरी, मोला काबर पता है, ज्यादा इंग्लिश पढ़े बर नहीं आए, थोड़ा बहुत पढ़ लेथों। संगवारी हो, आप मन बताओ कि मैं ठीक पढ़त हों कि नहीं। अर्जुन भाई, बताबे ना, मैं बने पढ़त कि नहीं तेला। स्वागत हे, जितना झिन नया जुड़त हो, लाइव ला लाइक करो। गणेशु निषाद भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। प्लीज लाइव ला लाइक कर देबे। स्क्रीन ला दो बार टच करो, ओकर बाद अउ लाइक हो जही। प्लीज सपोर्ट करें आप, बोलो ना दीदी मेरे लिए। बोलत तो हूँ भाई, बोलत हूँ संगवारी हो, लादू माली ला प्लीज सपोर्ट करहू। 100 में 100 सब्सक्राइब करहू तुरंत का। 151 लोग जुड़े हो, कम से कम 51 लाइक तो होना चाहिए। भौजी का सब्जी खाए हो? मैं हा दाल अउ टमाटर के चटनी खा हूँ। प्लीज लाइव ला लाइक करो। प्रदीप, लगे रहो, बहुत अच्छा पढ़ रहे हो, हमारा सपोर्ट है। बहुत बहुत धन्यवाद भाई प्रदीप। बाजा पार्टी आ गए। माँ शीतला बाजा पार्टी। जय जोहार भाई, जय जोहार, जय माता शीतला, जय माता रानी। शादी वादी के लिए संपर्क करे का। काकरो का शादी होही ते कौन गाँव हरे के पूछना, लाइक करे का। रिया बेबी। रिया हो। सीता। रिया। रिया त पढ़े हो ता? अरे। ते प्रिया सुने हस? मैं रिया पढ़े हूँ, रिया बेबी। स्वागत है रिया, स्वागत है रिया, लाइव ला लाइक कर देबे। कर देव भाई बहन मन ह। हाव गा, हमर अर्जुन भाई के बात ला सुन लो, लाइक कर दो। आप लोग कहाँ से हो जी? मैं हा बालोद जिला से। रिकेश, रिकेश कुमार, मैं बालोद जिला से हूँ भाई। स्वागत है बहुत बहुत। कहाँ से बोलत हा टूरी? मैं बालोद जिला से गा। आपके पड़ोस में या रिश्तेदार में? सपोर्ट करे। हाँ भाई, शुरू शुरू में ऐसे होथे कि शुरू शुरू में ना, जैसे व्लॉग चालू कर रबे ना, तो एक दूसरे ला बोलते रहिबे, ओकर बाद ज़्यादा बोले नहीं लगे। मेहनत करते रह, अच्छा से वीडियो बना। तो चैनल ला देखूँ का? दीदी, का कर दीदी? क्या कर रही हो दीदी बोलथे का? मैं ह लाइव आ हूँ, आज तो काम ला बंद रखे हूँ। माँ शीतला बाजा पार्टी जरूर भैया, शादी में बाजा लगा, का लिखे? बाजा लगाहू कहात गा? लगाहू। सिंपल सी बात। हाँ। शादी में जेन जेन ला बाजा लगाना होही तो मन ह संपर्क करबो। संपर्क करबो। हेलो, नमस्ते जी, कहाँ से हो तुमन? मैं हा बालोद जिला से, बालोद जिला हरदी। मैं बलौदा बाजार जिले से बुला रहा हूँ। वीडियो मेरे यार दादा, 5275 है कहात हे। तो कतिक होही सब्सक्राइबर घलो होही का? सब्सक्राइबर जाके देखबे। कतना है कि पूछ। एमे सब्सक्राइबर बोले नहीं बोले, बोले का है का? भैया जी को भी दिखाओ ना। तमेश, हव, बिल्कुल। आ तो जी, बताहूँ ना संगवारी हो, हमर जोड़ी कैसे थे। आना जी। तो आप मन हा, चलो, 13 लाइक है, 15 लाइक करो, ज़्यादा तो नहीं मंगत हूँ, दो झन बस अउ लाइक करो, ओकर बाद देखलाथन आपके भैया मन ला। से बोल रहा हूँ। ऐसा लिखा हूँ। त महूँ पढ़े हों गा बलौदा बाजार करके। आपकी तरफ भी हरदी गांव है? हाँ, हमर तरफ भी हरदी गांव है। अभी तक लाइव नहीं मिली। 13 लाइक हो हे संगवारी हो, 15 लाइक करव। भाटो ला तो लुका दे हस। अर्जुन, हव ना भाई, यही ना, बस दे दे, 14 लाइक हो गे, एक ठन बस अउ लाइक। तान देखलात हूँ आपके भाटो ला। 15 लाइक में। काय हे, कोई ह लाइक नहीं करत, देख ना इतना। लाइक करा, लाइक करा, फिर ओकर बाद आप मन ला देखलाबोन, आप मन के भाटो ला अउ मोर पति देव ला। जय श्री राम, हर हर महादेव। कहाँ से हो आप? मुकेश साहू, जय कर्मा माता भाई। मैं ह खा हूँ दाल चटनी। मैं राजनांदगांव से हूँ। नीलेश, राम राम जी। जय राम भैया, जय राम। 15 लिखे हो लई। अभी होइस हे, 15 हो चुके का, एक के कम दिखाथे। अभी होइस हे, मोर मोबाइल में एक ठन के कम दिखलाथे ना। हाँ। ओकर वजह से मोर मोबाइल में एक लाइक कम दिखलाथे। पता नहीं आप मन कैसे लाइक करत होते। तो संगवारी हो, मोर अभी ना आप मन के एहे में ना 16 दिखलात होही, लेकिन मोर में 15 दिखलात हे। त हमर देवराज भाई भी जुड़ गे हे। मुकेश भाई का राजनांदगांव कौन से गांव? राजनांदगांव हरदी से। त हमर देवराज भाई जुड़ गे हे। अब हमर डहन दिखलाही 16 लाइक। Super fast express. Devraj भाई, जय श्री राम। मुकेश जानथे का देवराज ला? 16 हो गे कहाथे। मोर में 15 दिखलात ना, आप मन डहन 16 दिखलात होही ता। देवराज ला फुल सपोर्ट। ठीक है अर्जुन भाई, अउ देवराज भाई ला भी सपोर्ट करहू अर्जुन भाई, प्लीज। जय श्री राम, फुल सपोर्ट। मुकेश भैया कहाथे, मतलब सब ला जानथे ऐसे लगथे। तो मोर ती 16 हो गे, अउ ये ती हरे मोर हस्बैंड जी, न जी? हाँ। तो बताओ संगवारी हो आप मन ह। काला होते हैं? हाँ? हमर जोड़ी कैसे लगथे आप मन ला ते? हमर ना व्लॉग चैनल अलग हे ना, त एमे बस कट फ्रॉम डालथों मैं हा मनीष स्टार के ला। तो ये हरे मोर पति देव, 16 हो चुकी है। हव गा, मोर डहन 17 हो गए हे। हैप्पी नवरात्रि, हैप्पी नवरात्रि। सबो झन ला हैप्पी नवरात्रि संगवारी उमा शंकर ना, हैप्पी नवरात्रि, जय माता दी, माता रानी आप सब मतलब परिवार के ऊपर हमेशा कृपा दृष्टि बनाए रखे। बारिश कहाँ हो रहा है? हमर तरफ होत हे बारिश ह, बारिश होत हे। एक मिनट, आप मन ला ना ओरसा टेक आ हों ना, तेला आप मन ला देखलाथों। पूरा ओरसा टेक आ हों मैं हा। ये दे चुहाथे ओरसा हा। ये दे संगवारी हो, अभी ना एक धमेला पानी ल फेंके हों, अउ ये ती अउ हे ओरसा। ए ददा, ये देखो, ये दे पूरा ओरसा चुहे हे ना, ये देखो, ये दे पानी हे बहुत, ये दे ओरसा चुहत हे, मैं पूरा टेका दे हों मैं यहाँ दे। अउ ये झाला बना हा नीचे। अरे कमेंट ला पढ़ हे, करत कमेंट करत देवराज हे। देवराज हे? हाँ। भाई तोर कमेंट का लंबा लंबा रथे, अउ ते इंग्लिश में लिखत तान मैं पढ़े नहीं सकूं। जय माँ शारदा देवी, नवरात्रि की बहुत बहुत बधाई हो बहन। आप मन का काम करते हो? मैं हा गमला और तुलसी के चांवरा बनात हूँ भाई। गणेशु निषाद ना, मैं हा गमला और तुलसी के चांवरा बनात हूँ। मुकेश साहू चिखली से कहात ना। चिखली नाम। अर्जुन भाई कहात हे, जय सेवा भाई, जय सेवा कहात हे। देवराज भाई के लंबा हे भाई, सॉरी भाई, तोर कमेंट ह नहीं पढ़ पाहूँ। ते लंबा लिखथस तहां नहीं, मोला पढ़े नहीं आए, एक तो जानथस ते हा इंग्लिश। शायरी लिखे हो? हाँ, बहुत अच्छा अच्छा शायरी लिखथस, लेकिन मैं थोड़ा सामने में मंजिल हो तो रास्ता मत मोड़ना। हाँ, ओदे तो जीजा पढ़त हे। सामने में मंजिल हो तो रास्ता मत मोड़ना, जो भी मन में हो वह सपना मत तोड़ना। कदम कदम पर मिलेगी मुश्किलें, कदम कदम पर मिलेगी मुश्किलें, आपको बस सितारा। अउ का कहाथे करा, छोटी सी जिंदगी है, हंस कर जियो, क्योंकि का लिखा है? लटक्कर कथे का? लटककर याद आती है। अच्छा। लौटकर कहात वो। लौटकर याद आती है। वक्त नहीं। वक्त नहीं। भाई तैं तो जान हमारे तरफ तेसला बोलथे। तेसला बोलथे। पकती है, पकती है कहाथे। दुर्ग जिला में भी बहुत बारिश हो रहा है। हमर देवराज भाई डहन भी होत हे भाई, मुकेश भाई, बहुत बारिश होत हे। देवराज भाई हमेशा पानी ल हमर डहन भेज देथे। भागवत होत का रात्रि में ही? एस के का पता? पानी फुल गिरत हे। हाँ, बहुत ज्यादा पानी गिरत हे। विजय। ना पैसा लगता है, ना खर्चा लगता है। और एक स्माइल कर दो दीदी, बाबा, बड़ा अच्छा लगता है, कहाथे वो। हाँ भाई, आप कहाँ से हो? मैं बालोद जिला से। छत्तीसगढ़ में कौन से जिला का रहने वाला हो और कौन से गांव? छत्तीसगढ़ में बालोद जिला अउ गांव हरदी हरे। हाय, इतना कमेंट करे हो दादा, मैं तो हालत खराब हो गई। पढ़े नहीं सकों ना संगवारी हो, सॉरी, आप मन के कमेंट ला कुछ कुछ ला भुला गए हो तो। जाथों कथे। पैसा नहीं देखलाय कथे का? देवराज ला सपोर्ट करो गा, देवराज। हमर देवराज भाई ला सपोर्ट करू भाई, मुकेश भाई। देवराज भाई ला सपोर्ट करबे। अउ कहाँ ये हे? मतलब बोल दे। हाँ, जितना भी नया आत हो तेन मन हा, अर्जुन हवो, अर्जुन भाई, प्लीज देवराज भाई ला सपोर्ट करबे। हेलो दीदी, मैं बेमेतरा से हूँ, कहाथे निखिल पटेल। हाँ भाई, मैं हा बालोद जिला से हूँ। मैं हा बेमेतरा जिला एक बार गे रहे हूँ, संडी खार, माता सिद्धि मंदिर। जिम्मेदारी वो पिंजरा है जहाँ इंसान आजाद होकर भी कैद है, कहाथे। हाँ। हमन तो कैद हन ये झोपड़ी में। हाँ भाई, सही बोले, जिम्मेदार बनबे ना तो पता चलथे। शादी नहीं होय रहा तब तक माँ बाप के हेम रथन, ओकर बाद जिम्मेदारी आथे तब पता चलथे कैद हन, आजाद हो के भी कैद है नी। सही बात है। हरदी गांव का ससुराल या मायके? मोर ससुराल हरे, मायके हा छुरिया हरे। अब गाना सुना देथों तो। ता यही बात में आप मन ला गाना सुना देथों, मोर मायके अउ ससुराल से जुड़े हुए। जिला राजनांदगांव, राज्य छत्तीसगढ़ के मैं रहैया। अटकत हे एकदम। मैं एकदम हलावे डोलावे त अटकथे जी। 1 मिनट संगवारी हो, एक जगह स्थायी मड़ाथों मोबाइल ला, तहाँ नहीं अटकही। दे जी पानी बाटल ला, उही में ओधाक मड़ाहूँ। देवराज लाइव नहीं चलाते कहाथे। देवराज भाई ह अभी लाइव ला बंद कर दे हे न भाई। 7 बजे, सुबह 5 बजे आथे कहाथे। हाँ, सुबह 5 बजे आथों कहाथे भाई ह। अउ भाई, मोटिवेशनल वाला शायरी लिखो ना। लिख गा देवराज। भाई देवराज लिख दे, हमर अर्जुन भाई बोलत हे। शाम को 7 बजे आऊंगा भाई। का हो गए हे मुकेश साहू ला? कौन से समय में चलाते हो देवराज भाई? जय श्री कृष्णा, राधे राधे। हमर भाटापारा में बहुत पानी गिरत हे। बलौदा बाजार जिला से हूँ बहन, गणेशू निषाद। हमरो बालोद जिला म बड़ पानी गिरत हे भाई। मैं हव हरदी गांव से। क्लियर नहीं दिख रहा है। जय जोहार संगवारी हो, जय जोहार। कामयाब होने के लिए अपनी मेहनत। वाईफाई। कामयाब होने के लिए अपनी मेहनत तो दोनों मिला के काम पर विश्वास करना होता है। किस्मत तो मत ना। कनेक्ट कर दिन तो। काला? हॉटस्पॉट ला कोई क्लियर चलही के कथे। कर दी का? नहीं, रहन दे। एकदम दिखा है। Happy birthday. तो खराब आ देख तो। तो एमे बने दिखत जी। ओमे बने दिखथे, फेर एमे नहीं आथे। जिंदगी एक प्यार की गीत है, हंस लो हंसा दो एक दूसरे से, मीठी मुस्कुराने बातें कर लो, यही एक जिंदगी है और कुछ नहीं। हाँ। समय, संबंध और सेहत, इन तीनों पर कीमत का लेबल नहीं लगा होता है, लेकिन जब हमें इन्हें खो देते हैं। रहन दो। रहन दे भाई, मैं ह बुरा मान जही ना देवराज ह करके पढ़थों गा, लेकिन मोला पढ़े नहीं आए ना इंग्लिश से जल्दी जल्दी, एकदम लंबा हो रथे त। जोहार, क्या कर रही हो सुनील? मैं हा लाइव आए हूँ गा, लाइव आए हूँ। कहाँ से हो जी सुनील? मैं हा बालोद जिला से। जय श्री कृष्णा, राधे राधे, जय श्री राम। कोई बात नहीं दीदी। हाँ भाई। हिंदी वाला भेजे करके। हिंदी वाले लिखे करना मोर लाइव में। टाइप करथे ना, दूसरा के लास्ट चिपकथे। भाई, ये कहाँ चल दिस अर्जुन ह? मुकेश, वो मुकेश। अर्जुन भाई, वो। देवराज खिलाड़ी। अउ आगे। का साग हरे नोनी? अब जुड़ गए राजेश, राजेश देवांगन। राजेश देवांगन। आहो। हमर घर एहे दाल अउ टमाटर चटनी हरे। जात हूँ कहात हूँ मुकेश ह त जी। जात हूँ कथे ले। ते मुकेश के नाम ला ले हस तनो जात हूँ कहात हे। बहुत। सीजी कॉमेडी हाय, स्वागत हे। मत जा भाई, मत जा, एक कनिक रुके रहा। भूख लगत का गा, के बज गे? ले जा खाना खा के आबे ता। चालू कर दे रहा ए डहन।